नेपाल भाषा साहित्य ख्यलय् थौं छुं झीसं थपु यायेगु ज्या न्ह्यःने वनेगु थ्व ज्याझ्वः न्ह्याकेत्यनागु जुल। दकलय् न्हापां जि ज्याझ्वः न्ह्याकामि महर्जन रत्नया जि थन झायादीपिं सकलसित ज्वजलपा। नेपाल भाषा साहित्य ख्यलय् न्हूम्ह च्वमिया रूपय् झायादीम्ह रिता महर्जनया न्हापांगु उपन्यास हामा, अले चिबाखं सफू ऋतुया विमोचन ज्याझ्वः आः झी थन न्ह्यानावनेत्यंगु जुल। दकलय् न्हापां झी थ्व ज्याझ्वलय् आसन ग्रहणया झ्वलय् निं वने। थौं झीगु थ्व ज्याझ्वःया मू पाहां कथं झायादीगु दु वरिष्ठ साहित्यकार हनेबहःम्ह मथुरा साय्‌मिजु। वय्‌कःयात आसन ग्रहण यानादीत इनाप याना। अन थौं विशेष पाहांया रूपय् थन झायादीगु दु लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालयया डिन प्राध्यापक डाक्टर माणिक रत्न शाक्यजु, वय्‌कःयात नं आसन ग्रहण यानादीत इनाप याना। अथे हे प्राज्ञ साहित्यकार मय्‌जु सुलोचना मानन्धरजुयात नं विशेष पाहां कथं थन ब्वनातयागु जुल। वय्‌कः नं झायादी धुंकूगु दु। वय्‌कः नं आसन ग्रहण यानादीत इनाप याना। च्वमि मय्‌जु रिता महर्जनजुयात नं आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। आःतक जिं नां कया मध्ये थन झी ज्याझ्वःया सभानायः मदुनि। झीसं छगू न्हू परम्परा थन सुरु यानागु दु। ज्याझ्वलय् दकलय् न्हापां सु थ्यंकः झाल वय्‌कःयात सभानायः दय्‌कूगु। उकथं दकलय् न्हापां थ्यंकादीम्ह झी साहित्यकार नं खः, स्वास्थ्यकर्मी नं खः, मय्‌जु पूर्णिमा शाक्यजुयात सभानायःया आसन ग्रहण यानादीत जिं इनाप यानाच्वना। थ्व छगू कथं सम्मान नं खः। वय्‌कःयात जिं थन सभानायःया आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। थौं थ्व हामा अले ऋतु सफूया विमोचन ज्याझ्वलय् न्हूकथंया सभानायः ययेगु ज्या यानागु दु झीसं। वय्‌कः पूर्णिमा शाक्यजु, वय्‌कःया सभानायःजुया आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। अथे झीसं नेपाल भाषा साहित्य ख्यःया थीथी व्यक्तित्वपिन्त थन पाहांया रूपय् ब्वनातयागु दु। वय्‌कःपिन्त नं आसन ग्रहण यानादीत इनाप याना। पुष्परत्न तुलाधर दाइ जिं न्हाचः खने मखुगु खः। वय्‌कः थन न्ह्यःनेयागु पट्टि झी थ्व रोलय् झायाः आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। अन साहित्यकार भाजु केदार सितुजुयात नं थन आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। पाहांया आसन ग्रहण यानादीत केदार दाइयात नं इनाप यानाच्वना। अन मेम्ह पाहां खः अमरराज उपाध्यायजु, वरिष्ठ संगीतकार लिसें साहित्यकार नं खः वय्‌कः। वय्‌कः नं जिं मखना। अन छम्ह बिस्कं पहःया साहित्यकार, यक्व सफूत बी धुंकूगु दु, वय्‌कः यक्व लेख नं बी धुंकूगु दु, वय्‌कः राजेन मानन्धर। वय्‌कःयात नं थन पाहांया रूपय् झीसं आसन ग्रहण यानादीत राजेन मानन्धरजु। अले मिसा साहित्य दबूपाखें दिव्या ताम्राकारजुयात नं आसन ग्रहण यानादीत, पाहांया आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। सः छगू फरक अभिव्यक्तिपाखें साहित्यकार सुधीर ख्वबिजुयात नं पाहांया आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। अले अथे नेपाल भाषा विद्वित ओभा साय्‌मिजुयात नं पाहांया आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। जिं स्वये आसन ग्रहण यायेगु ज्याझ्वः थन क्वचाःगु जुल। आः झी मू पाहां, विशेष पाहां, अले पाहांपिन्त खादा न्यय्काः सम्मान यानादीत जिं नानी शोभा महर्जन अले सलिनायात इनाप यानाच्वना। हनेबहःम्ह साहित्यकार मथुरा साय्‌मिजु, वय्‌कःया नेपाल भाषा साहित्यय् तःधंगु योगदान दु। विशेष यानाः उपन्यास साहित्य अले न्हूपिं च्वमिपिन्त उत्साह बीगु ज्याय् वय्‌कलं तःधंगु भूमिका निभाय्‌कादीगु दु। अन प्राध्यापक डाक्टर माणिकरत्न शाक्यजु, वय्‌कः छम्ह तःधंम्ह बौद्धिक व्यक्तित्व नं खः। अन प्राज्ञ मय्‌जु साहित्यकार सुलोचना मानन्धरजु, वय्‌कः तताः साहित्यकार। अन झी थौंया सभानायः पूर्णिमा शाक्यजु। नेपाल भाषा साहित्य ख्यलय् न्हूम्ह साहित्यकारया रूपय् पिहां झायादीम्ह रिता महर्जनजुया हामा उपन्यास अले ऋतु चिबाखं मुंगु। हामा उपन्यास सुभाय् मिडियापाखें पिदंगु खः धकाः धाःसा ऋतु चिबाखं नागार्जुन पब्लिकेसन्सपाखें पिदंगु जुल। थौं थन जिं ब्वने ल्वःमंकागु छगू मू नां हे थन त्वःफ्यूगु जुयाच्वन। वय्‌कः खः नागार्जुन पब्लिकेसन्सया डाक्टर सर्वोत्तम श्रेष्ठजु। वय्‌कःयात नं झीसं विशेष पाहां कथं ब्वने तयागु जुल। वय्‌कः झायामदीनि थें च्वं। वय्‌कःया प्रतिनिधिया रूपय् झायादीम्ह वय्‌कलं थन आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। डाक्टर सर्वोत्तम श्रेष्ठजु, वय्‌कःयात नं खादा न्यय्‌काः सम्मान यानादीत इनाप यानागु जुल। वय्‌कःयात नं खादा न्यय्‌के धुंकूगु जुल। आः लसकुस न्वचु तयादीत च्वमि रिता महर्जनजुयात इनाप याये। ज्वजलपा, सकल हनेबहःपिन्त जि रिता महर्जनपाखें। अति हनेबहःम्ह वरिष्ठ साहित्यकार मथुरा साय्‌मि सरया मू पाहां 35गु थ्व उपन्यास हामा व चिबाखं मुना ऋतु सफूत विमोचन सं झायादीपिं भिंज्यापिं हनेबहःम्ह मथुरा साय्‌मि सर, विशेष पाहां कथं झायादीपिं लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालयया डिन डाक्टर माणिकरत्न शाक्य, नागार्जुन प्रकाशनया नायः डाक्टर सर्वोत्तम श्रेष्ठ, वय्‌कः इलं भतिचा मलाःगु जुयाः पलख लिपा थ्यंके धयादीगु दु। तर झायादी मदी चाहिँ धाये मखुत। अथे म्हिगः व न्हि अति हनेबहःम्ह उपन्यासकार नर्मदेश्वर प्रधान सरं नं फोनय् मफुगु हुनिं थ्व ज्याझ्वःसं ब्वति काये मफुत, अय्‌नं फोनपाखें जितः भिन्तुना बियादिल। वसपोलयात दुनुगलंनिसें साधुवाद। अथे हे विशेष पाहां कथं झायादीम्ह तताः प्राज्ञ सुलोचना मानन्धर, पाहां कथं झायादीपिं समीक्षक ध्रुव मधिकर्मी दाइ मझाःनि थें च्वं, उपन्यासकार केदार श्रेष्ठ, वय्‌कलं जिं न्हाचः ला खनागु खः। साहित्यकार पुष्परत्न तुलाधर दाइ, वरिष्ठ संगीतकार अमरलाल राजोपाध्याय दाइ नं मथ्यंनि थें च्वं। भाषाविद् पौभाः साय्‌मि, सः छगू फरक अभिव्यक्तिया प्रतिनिधित्व यासें साहित्यकार सुवीर कोली दाइ, राजेन मानन्धरजु, मिसा साहित्य मुनाया प्रतिनिधित्व यासें दिव्या ताम्राकार तता व जिमि मां लक्ष्मी महर्जन लिसलिसें थौं थन थ्व सफू विमोचन ज्याझ्वःयात झःझः धाय्‌केगुया निंतिं झायादीपिं भिंज्यापिं सकल हनेबहःपिन्त, सकल हनेबहःपिं दाजु, तता व पासापिन्त जिं रिता महर्जनपाखें लसकुस यानाच्वना। झीगु छेँय् छेँय् लुखाय् दं वयाच्वंगु तःधंगु नखः, मोहनी नखः, स्वन्ति नखः, अले न्हूदँया भिन्तुना धासें हाकनं छकः सकल हनेबहःपिन्त जि रिता महर्जन व सुभाय् पोस्टपाखें लसकुस यानाच्वना। लसकुस, लसकुस, लसकुस। सुभाय्। जय माता। आः थौंया ज्याझ्वःया मू ज्याझ्वः सफू विमोचनया ज्याझ्वः जुइ। थुकी मू पाहां भाजु मथुरा साय्‌मिजु, अले विशेष पाहांपिसं चाहिँ थुगु सफू उलेज्या यानादी। हामा उपन्यास अले ऋतु चिबाखं सफूया विमोचन जुयाच्वंगु दु। सफू निगुलिं सफू विमोचन ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। नेपाल भाषा साहित्य ख्यःया निंतिं थ्व छगू लसताया खँ खः। छम्ह न्हूम्ह च्वमिया निगू सफू छकलं विमोचन जुयाच्वंगु दु। छुं समय न्ह्यः छगू निगू चिबाखं च्वयाः सुरु यानादीगु अभियान थौं छगू उपन्यास तक थ्यंगु थाय् तक थ्यंगु दु। उकथं धायेमाः, रिता महर्जनजुयात झीसं भिन्तुना देछायेमाः थें तुं। वय्कःया कलाः अझ सुथांलाक न्ह्यानावने फयेमा झीसं आश याये। खय्त ला नेपाल भाषाया थुगु चिबाखं प्रारम्भिक कालया बाखंनिसें कयाः छगू बांलाःगु थासय् थ्यंगु छगू स्तरीय बाखं तक नं थुगु सफुलिइ दुथ्यानाच्वंगु दु। अथे हे हामा उपन्यासया खँ ल्हायेगु खःसा वय्कलं थःगु थःम्हेस्यां मचाबलय्निसें खनावयाच्वंगु थःपिनिगु समाजयात थुकी बांलाक ब्वयेगु ज्या यानातःगु दु। थ्व छगू कथं धायेगु खःसा, थःपिनिगु न्ह्यःने लिउने खनेदुगु दृश्य परिदृश्ययात छगू बाखंया मोड बियाः छगू उपन्यास च्वयेत ताःलानादीगु दु। थ्व तसकं च्वछायेबहःगु ज्या खः। आः झी नुगःखँ तयेगु झ्वलय् वने। नुगःखँ तयेत जिं विशेष पाहां प्राध्यापक डाक्टर माणिक रत्न शाक्यजुयात इनाप याये। थौं थुगु कार्यक्रमय् सहभागी जुइ दयाः, अतिथि कथं सहभागी जुइ दयाः अत्यन्त खुसी जुयाच्वना। छाय् धाःसा आःतक जि थथे नेवाः भाय्‌यागु साहित्यिक कार्यक्रमय् अतिथि जुयाः सहभागी जूगु मजू। थौं रिता मय्जुं जितः थ्व कार्यक्रमय् अतिथि कथं सःताबिल, अय्जूगुलिं वय्कःयात यक्व यक्व सुभाय् देछाना। थन जि मेमेगु क्याम्पस नाप सम्बन्धित कार्यक्रमय् यक्व अतिथि जुयाः वना। लिकिं छगू कलेज उद्घाटन जुल, अन नं अतिथि जुयाः वना वया। तर नेवाः भाय्‌यागु कार्यक्रमय् धाःसा थ्व न्हापांगु खः। अय्जूगुलिं अत्यन्त खुसी, खुसी महसुस जुल। अथे हानं जिं नेवाः भाय्‌यागु साहित्य च्वयागु नं मदु। जिं कविता, कथा, अथे मेमेगु छुं नेवाः भाय्‌यागु साहित्य च्वयागु मदु। तर थथे नं जि धाःसा हानं नेवाः भाय्‌या विद्यार्थी खः। थौं इलय् जिं नं नेवाः भाषा ब्वना, नेपाल भाषा कयाः ब्वना, मास्टर्स डिग्री पास याना। जि नाप ब्वनाम्ह हे खः, अलमोस्ट अल सुलोचना दिदी, जिपिं क्लासमेट खः। अय्जूगुलिं नेपाल भाषाया विषयय् थन अध्ययन याना, तर साहित्य धाःसा मखु। तर जि रिसर्च फिल्डय् यक्व लगे जुयाच्वना। अथे जूगुलिं जिं थ्व हामा सफू व रिपु सफू ब्वना, अले व सफूयात जिं रिसर्च प्याराडाइम अनुसार उकेत मूल्यांकन यायेगु छगू प्रयास याना, समीक्षा यायेगु प्रयास याना। थ्व छगू न्हू तरिका खः, तर थ्व न्हू तरिकां जिं थुकेत समीक्षा यायेगु कुतः याना। रिता मय्जुं निगू सफू च्वयादीगु दु, छगू हामा, अले मेगु रिपु, बाखं सफू। बाखंया व सर्ट स्टोरीया इतिहास स्वयेगु जूसा, सर्ट स्टोरी धाःसा नं स्टोरी च्वयेगु इतिहास धाःसा यक्व हे पुलांगु खः। चाहे व युरोपय् जुइमा, चाहे व नेपाल, चाहे व नेपाल भाषा। बाखं कनेगु, बाखंया बारे विश्लेषण यायेगु, बाखंया बारे कनेगु धइगु, थ्व अलिक मनया अभिव्यक्ति कनेगु धइगु, थ्व न्हूगु चाहिँ मखु। तर सर्ट स्टोरी धकाः व नां बियाः व बाखंयात छगू थिमय् छगू मूल विषयत कयाः च्वयेगु परम्परा सुरु जुल धाःसा 18औं शताब्दी तिनि पश्चिमी समाजय् अथे नेपाल भाषाया साहित्य ख्यलय् स्वल धइगु जूसा, दक्वसिबय् न्हापां चित्तधर हिरण्यं दक्वसिबय् न्हापां च्वःगु धइगु नेपाल संवत् 1066 धइगु 72 वर्ष। अले थथे युरोपी समाजय् थ्व बाखं व न्हापा कनावयाच्वंगु दु, उकेत न्हूकथं च्वयेगु छाय् वल ले, गय् जुयाः वल ले धइगु सन्दर्भय् झीसं बांलाक तिबः स्वयेबलय् जब व सामाजिक परिवर्तन वल, सामाजिक न्हू छगू कन्सेप्ट वल। व कन्सेप्ट वयेगु झ्वलय् प्वाथंया क्षेत्रय् नं न्हू कथं प्रस्तुति यायेगु जूगु जुल। न्हाचः शब्द धया रिसर्च प्याराडाइम धकाः। रिसर्च प्याराडाइम कथं धायेगु खःसा, जब रिसर्च प्याराडाइम अन्तर्गत क्वान्टिटेटिभिजम धइगु कन्सेप्ट सुरु जुल, उबलय् न्हापा च्वयाच्वंगु प्वाथंयात त्वःताः न्हू कथं सर्ट स्टोरी धइगु टाइटल बियाः च्वयाच्वंगु। अले धायेबलय् उबलय् व क्वान्टिटेटिभिजम कन्सेप्टं छु धाइ धकाः धाःसा, विशेष यानाः न्ह्यागु नं खँयात भौतिकवादं स्वयेमाः, न्ह्यागु नं खँयात सब्जेक्टिभ वेनं स्वयेमाः, न्ह्यागु नं खँयात मखु, सब्जेक्टिभ मखु, अब्जेक्टिभ वेनं स्वयेमाः धइगु व कन्सेप्ट खः। अथे जूगुलिं न्हापा बाखं धकाः धायेबलय् युरोपियन समाजय् स्वल जूसा फिक्सन कथं अथे चाहिँ नि, अन न्यंक बाखं कथं यक्व दु। नेवाः भाय्‌या बाखंया हिस्ट्री स्वल जूसा, गु नेवाः भाय्‌लय् बाखं साहित्य इतिहास धकाः झुलेन्द्रमान सरं च्वयादीगु दु। उकी वय्‌कलं बाखंयात स्वंगू विधाय् विभाजन यानातःगु दु। छगू धार्मिक बाखं, मेगु न्यंक बाखं, अले मेगु तान्त्रिक बाखं धकाः व बाखंयात गु न्हापाया कन्सेप्ट न्हापा गथे थुलि धकाः च्वयातःगु दु। अले थ्व सर्ट स्टोरी धकाः धइगु गु सुरुवात जुल। थ्व धइगु वया न्हापाया पति गु धार्मिक बाखं, न्यंक बाखंयात त्वःताः व पक्षयात मवंसे न्हू पक्षं प्रस्तुत जूगु खः। अले पिने नं युरोपियन समाजय् नं थ्व पोजिटिभिजमया गु कन्सेप्ट वये धुंकाः सर्ट स्टोरीया अझ बांलाक विकास जुजुं वन, अझ जुजुं न्ह्याः वन। अले न्ह्याः वनाः आः थौंकन्हय्‌या गु मोडर्न एज खः, अझ थौंकन्हय्‌या गु पोस्ट मोडर्निजम खः। थ्व पोस्ट मोडर्निजम तक थ्यं वःबलय् हाकनं बाखंयात प्रस्तुत यायेगु तरिका धाःसा छुं भचा बांलाक खनी। न्हापा भौतिकवादत न्हापा यक्व न्ह्यः धार्मिक कथं, न्यंक बाखं कथं, अथे स्पिरिचुअल वेनं कना वयाच्वंगु खँ दुसा, व त्वःताः कम्प्लिटली भौतिकवादय् वन। अले हाकनं आः वयाः, आः थौंकन्हय्‌या गु पोस्ट मोडर्निजम एज खः, आः वयाः हाकनं दक्वं खँयात मात्र अब्जेक्टिभ वेनं एक्सप्लेन याये फइ मखु धइगु चाहिँ कन्सेप्ट वल। इमिसं पश्चिमी समाजय् धाइगु दु कि all the social phenomena can be explained in objective way। दक्वं अब्जेक्टिभ वेनं एक्सप्लेन याये फइ मखु। अय्‌जूगुलिं सब्जेक्टिभ वेयात नं ज्वनेमाःगु दु। व धइगु अर्थ खः, मेटाफिजिक्सयात नं ज्वनेमाः। थौंकन्हय्‌या पोस्ट मोडर्निजम एजय् फिजिक्स प्लस मेटाफिजिक्स निथां ज्वनाः न्ह्याः वनेमाः धइगु चाहिँ नि गु न्हू कन्सेप्ट वल। थुकियात रिसर्चया प्याराडाइमं धायेगु खःसा थुकियात चाहिँ नि प्राग्मेटिक कन्सेप्ट धाइ। थ्व प्राग्मेटिक कन्सेप्टं थौंकन्हय् आः न्हू बाखं च्वयेगु सुरु जूगु खँ दु। थ्व हे झ्वलय् रिता मय्‌जुं च्वयादीगु बाखं स्वयेबलय् गनं गनं उकिया लाला धयाथें नं च्वं। छाय्‌धाःसा बाखनं धया प्राग्मेटिजम कन्सेप्ट उकिया चाहिँ यक्व हे खँ जिं ताये। अय्‌जूगुलिं रिता मय्‌जुं गु थ्व न्हू पलाः कथं च्वयादीगु बाखं खः। उकी नं बांलाःगु पक्ष दु, थौंकन्हय्‌या पोस्ट मोडर्निजमयात कःघानाच्वंगु दु धइगु जिं खनाच्वना। अथे हे मेगु रिसर्च प्याराडाइम कथं दुवालाः स्वयेबलय् थ्व बाखनय् दुने गु दयाच्वंगु खँयात विशेष यानाः रिसर्च प्याराडाइमं स्वंगू एंगलं स्वयेगु याइ। अथे धइगु छगू चाहिँ अन्टोलोजी, मेगु चाहिँ एक्सियोलोजी, मेगु चाहिँ इपिस्टेमोलोजी। अन्टोलोजिकल पोइन्ट अफ भ्यूनं स्वयेबलय्, अथे धइगु रियालिटी बेसय् स्वयेबलय् थ्व बाखं गुलि नं च्वयातःगु खना, व अप्वः यानाः रियालिटी बेसत कयाः चाहिँ काःगु खना। व काल्पनिक मखु, एकदम हे जुइगु गु जुयाच्वंगु रियालिटी उइत चाहिँ जोड बियातःगु खनी। गथे कि सभ्य सु धइगु बाखनय् गथे खुसि थौंकन्हय् खुसिं विभिन्न कथंया समस्या वयाच्वन, बाः वयाः चाहिँ थथे चाहिँ छेँ चाहिँ चुइका यंकल, थथे जुल, अथे जुल धकाः धयाच्वन। तर वास्तवय् व जूगु कारण दोष खुसियात मखु, तर उकिया गु यथार्थ खः, उकियात स्यंकाबिल, उकियात गु न्हापा खुसिया थःगु हे लँगु खःगु लँयात स्यंकाबिल, अय्‌जूगुलिं थथे जूगु खः धइगु खँ क्यनातःगु दु। थ्व धइगु एकदम हे रियालिटी बेसय् च्वयातःगु चाहिँ बाखं खः। अथे हे समाज सेवा, मनूतय्‌सं समाज सेवा गथे यानाः याइ ले? धात्थें मनूनिसें चाय्‌का यानाच्वंगु खः ला, अथवा क्यनेत जक समाज सेवा याःगु खः? धइगु सन्दर्भय् अप्वःनिकें क्यनेत समाजसेवा यानाच्वंगु खँयात नं क्यनातःगु दुसा, अले धात्थें मनंनिसें चाय्‌काः यानाच्वंगु समाजसेवा नं तःधंगु नं रियालिटी बेसय् च्वयातःगु खने दु। अथे हे मेगु अभियन्ता जुल, अनं वयाः चाहिँ नि फल्चा बाय्, अनं वयाः मेगु नं थुके बाखंत दु, दक्व बाखंत जिं चाहिँ नि स्वये मफु। इपिं बाखंत रियालिटी बेसय् च्वयातःगु बाखं खः। छु भ्यालुयात कयाः चाहिँ नि वं धायेत्यंगु खः ले धइगु वालेगु जुइ। थुकथं स्वयेबलय् उके इमानदारीया मू धकाः धाःगु बाखं एकदम हे भ्यालु बेसय् च्वनाच्वंगु जिं खना। गय्‌कि छम्ह ड्राइभरं अफिसया गाडी, अफिसया आवर बाहेक मेबलय् जिं चले याये मखु धइगु अडान कयाः वं बरु थःगु जागिर त्वःताः वन, तर वं पिने मेथाय् चाहिँ चले यायेगु मयाः। व धइगु थःगु ज्याय् थुलि अडिग जुल कि थुलि वं थःगु ज्यायात चाहिँ छु जुइमाःगु खः व जक हे जिं याये, मेगु याये मखु, बरु जिं जिगु ज्या हे त्वःते धकाः एकदम हे व छम्ह ड्राइभरं अफिसय् टेक्नोलोजी समाजय् फैले यायेत उपयुक्त जू, मेपिन्त कनेत उपयुक्त जू, अले एकाडेमिक डिस्कसन यायेत उपयुक्त जू। अय्‌जूगुलिं थ्व गु च्वयातःगु बाखं खः। थ्व बाखं यक्व हे बांलाःगु जिं ताय्‌काच्वना। अथे हे मेगु थुके थौंकन्हय् गु मोडर्न, थ्व पोस्ट मोडर्निजमय् वयाच्वंगु थ्व न्हू ट्रेन्ड खः, न्हू परम्परा खः, उइत चाहिँ नि इम्पिरिसिजम धकाः धाइ। व इम्पिरिसिजम धकाः धाइगु झीगु गु सेन्सं गु एक्सपिरियन्स याइ, व सेन्सं एक्सपिरियन्स याःगु खँयात नं व्यक्त यायेमाः। उकियात नं झीसं चाहिँ नि महत्त्व बियाः उकियात नं उल्लेख यायेमाः। छाय् धकाः धाःसा बिना सेन्सया झीगु गु इन्द्रियपाखें जुइगु अनुभूति खः, व अनुभूतियात उल्लेख याये मफुत धइगु जूसा जीवन पूवनी मखु धइगुयात थौंकन्हय् गु न्हूगु सिद्धान्तं धयाच्वंगु दुसा व हे नाप नं ज्वःलाःगु थुके छगू बाखं दु, व खः बिस्कंगु मतिना। व बिस्कंगु मतिनाय् कम्प्लिटली दुनेया गु कन्सियसनेस खः, दुनेया मन खः, अन्तर्मन खः, अन्तर्मनं जुइगु अनुभूति छु जुइ, व हे जिं याये। व समाज नाप ग्यानाः मखु, सुनानं धाइ धकाः ग्यानाः मखु, सुनानं छुं याइ धकाः ग्यानाः मखु। थें जिं मनूत यथार्थ लाइफं चाहे जूगु खँयात छथाय् लिकुंकाः समाजं ल्हाना यंकाः गन झीत तयाबिल, अन हे झी मुनाच्वनेमाःगु झीगु बाध्यता खः। अय्‌जूगुलिं न्ह्याबलें नं मनूतय्‌सं प्रश्न धाइ कि जितः थथे समस्या जुल, अथे समस्या जुल, अय्‌जूगुलिं आः थ्व समस्या गथे यानाः मदय्‌केगु, व समस्या गथे यानाः मदय्‌केगु, समस्या छु याःसा मदय्‌के फइ धकाः धाइ। तर वास्तवय् जीवनयात झीसं एक्सेप्ट याये दयेकेमाः, उइत ग्रहण याये दयेकेमाः धइगु खँ नं थ्व बाखनय् चाहिँ नि थाय् थासय् बियातःगु दु। अय्‌जूगुलिं थ्व विभिन्न दृष्टिकोणं स्वयेबलय् थ्व ऋतु बाखं च्वयातःगु बाखं हे लाः जुल धइगु चाहिँ जितः चाहिँ मतिइ। अले मेगु दु वय्‌कलं च्वयादीगु हामा धइगु उपन्यास। थ्व हामा धइगु उपन्यासयात कयाः च्वयातःगु ला धइथें च्वं जिं स्वयेबलय्। गु नारी समस्या, फिमेल प्रब्लमयात फिमेल प्रब्लम ओरिएन्टेड लिटरेचर खः। नेवाः समाजय् ट्रेडिसनल वेनं नं जीवन हनाच्वंपति, अले न्हूकथं नं जीवन न्ह्यावने धकाः न्ह्यावनाच्वंम्ह छम्ह व्यक्तियागु जीवनय् जुयाच्वंगु समस्यायात एकदम दुग्यंक उजागर यायेगु प्रयास जुयाच्वंगु जिं खना। खजा मिसा समस्याया बारे नेपाल भाषाया साहित्यय् यक्व न्ह्यः हे उल्लेख जुयाच्वंगु खने दु। गथे कि जनकलाल वैद्य सरं च्वयादीगु वय्‌कःया पीएचडीया थेसिस, अथे हे चुन्दा बज्राचार्यं च्वयादीगु पीएचडीया थेसिस ब्वनेबलय् नेपाल भाषाया साहित्यय् मिसा समस्या नाप सम्बन्धित लेखत साहित्य धइगु मल्लकालय् हे सुरु जुइगु धइगु खने दु। तर युरोपियन समाजं धायेबलय् मिसा साहित्य नाप सम्बन्धित साहित्य धइगु यक्व हे लिपा तिनि वःगु, व नं 18 सेन्चुरी तिनि वःगु धकाः धाइ। दलुम्ह विशेष यानाः न्हापा माणिकलाल सरं बरोबर धयादी कि थ्व दक्व युरोसेन्ट्रिक जुयाच्वंगु खः। खः, युरोसेन्ट्रिक जूगुलिं नेपालय् मिसा साहित्य, मिसा समस्यायात कयातःगु साहित्य पुलां जूसां नं व विश्वय् व रेकर्डेड जूगु मखुत। तर युरोसेन्ट्रिक दक्व हे खँ युरोपं छु बिल झीसं व हे मानय् यायेमाःगु अवस्था दु। दक्व हे एजुकेसन युरोसेन्ट्रिक जुल। जूगु कारणं यानाः नेपालय् मिसा साहित्य, मिसा समस्या नाप सम्बन्धित साहित्य पुलां जूसां नं उकिया स्थान मदुसे पिने युरोपय् गय् चाहिँ डेभलप जुल, उइत हे न्हापां धकाः। अथे जूगुलिं युरोपियन साहित्य न्ह्याबलें मिसा साहित्य धकाः धइगु 18औं शताब्दीपाखे सुरु जुल धकाः धाइ, तर नेपाल भाषाया साहित्य व सिकं नं पुरां धइगु खने दु। जिं थन धायेत्यनागु छु धकाः धाःसा, गु मल्लकालंनिसें वयाच्वंगु मिसा समस्यायात कयाः त्वानातःगु साहित्यया छगू विकास क्रम अथवा उकिया कन्टिन्युटी खः थ्व हामा। रिता मय्जुं थ्व हामा उपन्यास च्वयाः मिसा समस्यायात कयाः उकियात त्वाःगनाः विश्लेषण यायेगु, व समस्यायात चाहिँ नि गथे यानाः चाहिँ नि प्रयास जुइ, व समस्या गय् जुइ धइगु चाहिँ नि विशेष यानाः चाहिँ नि व सेन्सरी एक्सपिरियन्सया खँयात थुके यक्व चाहिँ नि तयादीगु खने दु। अय्जूगुलिं उपन्यास चाहिँ नि ब्वनेबलय् नं बांलाः दाजु वय्कलं नेवाः परम्परा, नेवाः फिलोसफी, नेवाः ट्रेन्डयात उपन्यासय् थाय् थासय् चाहिँ नि विश्लेषण यानातःगु खने दु। उकिं थ्व उपन्यास जुल, थ्व ऋतुपाखं स्वयेबलय् रिता मय्जुयागु न्हापांगु पलाः धाःसां नं थ्व उल्लेखनीय जुल। थुकियात डिस्कसन याये बहःगु विषय खः, चर्चा याये बहःगु विषय खः, मेपिन्त कनेत उपयुक्त जूगु विषय खः धइगु जिं ताय्काच्वना। अथे धकाः थुके कमी कमजोरी मदुगु मखु, छाय्धाःसा कमी कमजोरी नं दु। थुके टाइपोलोजिकल एररत यक्व दु, थाय् थासय् चाहिँ मिस्टेकत दु। अथे थुके गु छगू साहित्यं मनयात चिनाची मफिक धयादीगु गु आभास खः, भावना खः, उलि थ्यंक पिज्वयेकेत धाःसा भचा मफु। साहित्यय् बियाच्वंगु खँ एकदम बांलाः दु, तर मनयात चिनाची मफय्क गु गुलिगुलिं साहित्य दय्‌की ब्वनेबलय् थुलि उकिं मनयात भाव आवेग यानाबी कि मनं चिनाची फइ मखु। अन थ्यंक थ्व साहित्यं ब्वने मफु, थ्व बाखं नं, थ्व उपन्यासं अन थ्यंक ला ब्वने मफु। तर अय्‌सां नं वय्‌कःयागु थ्व न्हापांगु पलाः जूगु कारणं यानाः थुकी उल्लेख जुयाच्वंगु खँत, थुकी बाखं कथं धायेगु खःसा थुकियागु चाहिँ नि विभिन्न क्यारेक्टर जुल, अथे थुकियागु सेटिङ, थुकियागु कन्फ्लिक्ट, थुकियागु प्लट, थुकियागु थिम, इपिं दक्वय् बांलाःगु खने दु। व दक्वं व्यवस्थित कथं इन्टरप्रिटेसन जुयाच्वंगु खने दु। अय्‌जूगुलिं वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। हाकनं व्यंग्ययागु सुभाय् प्राध्यापक डाक्टर माणिक रत्न शाक्यजु। वय्‌कलं थौं विमोचन जूगु निगू सफू ऋतु अले हामा उपन्यास निगूया छगू किसिमं चाहिँ विश्लेषण यानादिल, एकदम सटीक रूपं थुकियात न्हू पहलं चाहिँ समीक्षा यानादिल, उकियात झीसं लसकुस याये। आः नुगः खँ तयेगु झ्वलय् प्राज्ञ साहित्यकार सुलोचना मानन्धरजुयात इनाप याये। थ्यंकःपिं सकलसित दुनुगलंनिसें ज्वजलपा। थौंया दकलय् हनेबहःम्ह मू पाहां मथुरा दाइ वरिष्ठ साहित्यकार जक मखुसें जि तसकं चिधिंनिसें वय्‌कलं च्वयादी सुरु यानादी धुंकूम्ह जुलिं जि तसकं ताःहाकःगु लँय् जिगु साहित्यिक यात्रा चाहिँ जिं वय्‌कःयात लुमंक लुमंक वयाच्वनाम्ह। थौं चाहिँ छगू तसकं तःधंगु छगू अवसर धायेमाः नापं च्वनाः खँ ल्हाये खन। अथे झी सकलें, जिं म्हमस्यूपिं ला, म्हसीके मखंपिं छम्ह निम्ह जक कि अप्वः धाइथें जिं न्हापा हे म्हसी धुंकूपिं, तसकं हे थःगु रूपय् चाहिँ जिं खनाच्वना। अले थौं छगू न्हूगु कार्यक्रम छुं नं जुल धकाः धाःसा थौं सभाया नायःया नकिं थौं न्हू कथं हे चाहिँ ल्ययादीगु धकाः जिं थन हे च्वने धुंकाः चाहिँ सिल। वय्‌कःयात नं यक्व हे जिगु ज्वजलपा नापं चाहिँ बधाई दु, भिन्तुना, नापं आः थौंया नकतिनि नवानाब्यूम्ह प्राध्यापक डिन साहेब, वय्‌कः जिगु पासा हे जुयादिल, वय्‌कलं धयादी धुंकल। वय्‌कःया बारे नं जिं चाहिँ निगू सफूया, छगू सफू पिकायेत गुलि थाकु झी सकसियां नं स्यू, तर निगू निगू सफू ज्वनाः थन च्वनादीगु दु, 27 दँ सःतादीगु दु। वय्‌कःयात जिं गुलि जक भिन्तुना धाये ला। आः थुकी थ्व सफूया बारे छगू छगू यानाः जिं समीक्षा याये नं फइ मखु। छाय् फइ मखु ले धकाः धायेबलय् जिं सफू नकतिनि हे जक जिगु ल्हातय् लाःगु खः। अय्‌जूगुलिं जिं समीक्षा याये नं म्वाःल। अले मेगु जितः गथे अथे धाये मास्ति वः, यक्व न्ह्यःनिसें चाहिँ थ्व मञ्चय् मतनागु जूगुलिं बानी नं भतिचा कम जुल। अय्‌जूगुलिं छिकपिं सकलें खंबलय् जितः चाहिँ नवायेत नं भतिचा अःपु मजू, सर्र मवः। तर अथे खयाः नं आः थन नवायेत धकाः जितः थन न्हूगुसेंलि छगू निगू खँ मधासे जिं चाहिँ त्वःते मज्यू, थ्व जिगु कर्तव्य जुल। आः थुकी उपन्यासया खँय् धायेगु खःसा जिं थुकी च्वये नं धुन, आपालं आपा भिन्तुना रिता मय्‌जु धयाः जिं अथे जुल। हामा, हामा धइगु हे छगू तःधंगु विषय जुल। झी सकसियां छेँय् छेँय् हामा दु, तर जिं उपन्यासय् दुहां वने फइ मखु। तर थुकियागु पति छगू तसकं हे न्ह्याइपुसे च्वंगु पति पक्ष चाहिँ छु ले धकाः धायेबलय् व ब्वंमिपिन्त सालेत गं थाःगु का। ताङ ताङ तिङ। थनं सुरु जूगु पति थ्व उपन्यास, थ्व झीसं चाहिँ च्वयेबलय् न्यनीपिं नं न्यने मयायेक, ब्वनीपिं नं ब्वने मयायेक च्वये जक धयां नं मज्यू। किताब यक्व दु जिगु छेँय् धयां जक मज्यू। व किताबया पति अर्थ नं दयेमाः, व किताबया चाहिँ मू नं दयेमाः। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व अवश्य थुकिया थ्व किताबया मू दु धइगु पति ला झीसं सि हे सिल। अले सिधय्‌के धुंकाः नं ताङ ताङ तिङ तिङ यानाः सिधय्‌काबी। थ्व छगू न्हू पहः वय्‌कःयाके खना। खतु जिं म्हिगः म्हिगः नं जिं धया, रिता मय्‌जु, छि तसकं हे प्रतिभाशालीम्ह छम्ह स्रष्टा खः। वय्‌कलं धयादिल, दिदी, तता, जि ला नकतिनि नकतिनि च्वयेगु सुरु याना, जि ला लिपा लाःम्ह खः धया। न्हापा जुयादी। झी सकसियां सीक वय्‌कलं निगू सफू न्ह्यःने तयेगु धइगु पति वय्‌कः लिपा सुरु जू जूसां नं, न्हापा सुरु जू जूसां नं वय्‌कलं चाहिँ न्हापाया थाय् चाहिँ कयादीगु दु थौंया दिनय्। आः कविता च्वल कि कवि जुइ जुइ, बाखं च्वल कि बाखंमि जुइ जुइ, आः उपन्यास च्वल कि उपन्यासकार जुइ जुइ। आः उकी मध्यय् उपन्यासया निंतिं आः जि थन मू पाहां वय्‌कःयात जिं दुनुगलंनिसें थ्व सफूया नाप नापं दुनुगलंनिसें वय्‌कःयात साधुवाद, धन्यवाद, भिन्तुना, बधाई सकतां धायेमाः। आः व सि हे स्यू। शशिकला चाहिँ ताहाः, शशिकला मानन्धरं ताहाः ई चाहिँ छम्ह हे जक याकःचा ब्वाँय् वन धाःसा न्हापा नं थः हे जुइ, लिपा नं थः हे जुइ। वय्‌कः चाहिँ अथे यानाः चाहिँ न्ह्याना च्वंम्ह, लिपा छम्ह निम्ह पिहां वःसां नं चाहिँ पिने खने मरु। दला दु, तर खने मरु। तर न्ह्याबलें न्हापा जुयाच्वंपिन्त छु जुइ धकाः धाःसा, मेपिं ब्वाँय् मवनेमा, जि सिबें न्हापा मजुइमा, थ्व खेलाडीतय्‌त जुइगु विषय खः ला। अय्‌जूगुलिं अथे जुइ नं फु। तर मथुरा दाइनं चाहिँ छु छगू झी नेपाल भाषा साहित्यय् तसकं तःधंगु योगदान यानादिल धकाः धायेबलय् मिसापिं साहित्यकारपिन्त हःपाः बीत का 25,000 रुपियाँ थ्व अथिं तयाः, थ्व पुरस्कार तयाः वय्‌कलं छगू अथिं क्यनाः क्यंगु हे जूसां नं चाहिँ अथे हःपाः बीपिं ला मदइ जूगु थासय् चाहिँ वय्‌कलं थुकी क्यनादिल। अले फेसबुक नाप जिमित नं, जितः नं वःगु खः, थ्वयागु सुचं। अले जिं धया, थुसी जिं च्वयातःगु ला दु, तर जिं पिकाये फइ मखु। जि मेगु हे छगू सफुलिइ चाहिँ लगे जुयाच्वना नि दाइ धकाः जिं धया, ज्यू अय्‌सा धकाः चाहिँ धयादिल। व सफू धयागु नेपाल भाषाय् नारी हस्ताक्षर, थन झायाच्वनादीपिं सायद अप्वः थन। तर आः थ्व मेगु संस्करण पिहां वइन, आः उकी पक्का दुथाय् वय्‌कःयात नं हाकनं छकः भिन्तुना। नापं जिं थ्व किताबया सन्दर्भय् छकः चाहिँ जिं मधासें मगाःगु पति चाहिँ जिं न्हापा नकतिनि धयागु पति सुचंया बारे जिं छकः नेपालीं हे जूसां नं जिं चाहिँ छकः कने। थ्व नेपाली भाषां चाहिँ नेपाल भाषाया नारी हस्ताक्षर, तर नेपाली भाषां छाय् च्वये माःगु ले धयागु पति चाहिँ थुया लिसः छिकपिन्सं चाहिँ न्ह्यसः न्यनादिल धकाः धाःसा थुकिया लिसः यक्व हे दु का। जि चाहिँ धयादिल नि, न्हाचः प्रज्ञा प्रतिष्ठानय् जि च्वनाबलय् नेवाः भाय् ला झीगु दकलय् न्ह्यःने लाःगु पति झीगु देशय् न्ह्यःने लाःगु पति धकाः दक्वस्यां सकस्यां नं स्यू। तथापि थुइत न्हापालाःगु भाय् धकाः चाहिँ धाये फइच्वंगु मदु। थौंया प्रज्ञा प्रतिष्ठानया न्ह्यःने च्वंपिन्सं थ्व छकः चाहिँ क्यनेगु निंतिं वय्कःपिन्सं थुगु पति भाषां निं न्हापालाक पिकायेगु। अले तिनि झीगु खँत बचय् यायेगु पति कुतः न्हाचः माणिक सरं नं धयादिल। वय्कलं चाहिँ झी न्हापाया चाहिँ व मल्लकालंनिसें च्वयादीगु पति पुलां पुलां पति साहित्य पिहां वये नं धुंकल, तर उकिं नं ल्ययाः झीसं चाहिँ मिसापिं थ्व पिहां वइच्वंगु दु। जिं चाहिँ आः थ्व खनेद स्वयाः चाहिँ छकूचा जक का। मिसा उपन्यासकारयात सिरपाः। थ्व छाय् ले धकाः धाःसा, थ्व छाय् धायेमाःगु धकाः धाःसा, थौं उपन्यासया नं दक्वसिबय् न्हापायागु पति विमोचन जुयाच्वंगु दु। मेपिं एक दर्जन छगू 12 म्ह उपन्यासकार मिसापिं च्वमिपिं पिहां वइ धइगु चानचुन खँ मखु, झीगु निंतिं तसकं हे तःधंगु पति चाहिँ लय्ताया खँ खः। उकिं थ्व पिकाये सिबय् न्ह्यः चाहिँ नेपाल भाषा उपन्यास विधामा, आः जिं चाहिँ छकः नेपालीं हे धायेगु चाहिँ अनुमति काये, छाय्धाःसा अनुवाद यानाच्वना धायेगु झन् अछि जुइ। नेपाल भाषा उपन्यास विधामा अन्य विधाभन्दा ज्यादै कम हस्ताक्षर मात्र भेटिनुको कारण खोजी गर्नुपर्ने आवश्यकता देखिन्छ। यस अवस्थालाई दृष्टिगत गर्दा नेपाल भाषा साहित्यमा उपन्यास लेख्न नारी स्रष्टाहरूलाई प्रोत्साहित गर्नुपर्ने आवश्यकता देखिएको छ। यसको लागि केही प्रयासहरू पनि भइरहेको छ। यसै प्रसंगमा केही प्रयासहरू, विषयहरू उल्लेखित छ र मिसा उपन्यासकारयात 25,000 सिरपाः। थ्व हे शीर्षकय् दु थन। नारी उपन्यासकारलाई 25,000 पुरस्कार शीर्षकमा 2077 भित्र सिध्याउनुपर्ने गरी नारी उपन्यासकारलाई प्रोत्साहन स्वरूप उपन्यास लेख्ने प्रतियोगिताको आह्वान पनि गरिएको एउटा सूचनाको यहाँ उल्लेख छ। यसरी नारी स्रष्टाहरूलाई उपन्यास विधामा लेख्न आह्वान गर्ने व्यक्तित्व नेपाल भाषाकै वरिष्ठ आख्यानकार मथुरा साय्मि हुनुहुन्छ, जुन यो 2020। यसै सन्दर्भमा अब थ्व चाहिँ मेगु थासय् चाहिँ वने मखुत। आः ऋतुया रूपय् गु लघुकथा, लघुकथाया रूपय् चाहिँ गु लघु बाखंया रूपय् गु न्ह्याःगु दु। थ्व नं नेपाल भाषाय् भचा कम हे जक खनेदुगु पति चाहिँ विषय जुल। अझ मिसापिनिगु ला झन हे कम जुल। अले वय्कः चाहिँ, वय्कलं चाहिँ झीसं छु स्रष्टा खः, मय्जु झःझः धाःपिं मय्जु यक्व नं खने दइ, तर प्रतिभा ज्वनाः चाहिँ छगू ब्युटी विथ ब्रेन धाइ नि, व नितां चाहिँ वय्कःयाके चाहिँ झीसं खंके फु। अय्जूगुलिं चाहिँ वय्कःयात हाकनं दुनुगलं चाहिँ भिन्तुना अले सकलसिनं एकदम दुनुगलं चाहिँ न्यनादियादिल। थ्व खँ थुलि हे जक धयाः जिं क्वचाय्के। सुभाय्। हाकनं हाकनं यक्व यक्व सुभाय् प्राज्ञ साहित्यकार मय्जु सुलोचना मानन्धरजुयात। वय्कलं थौं विमोचन जूगु निगू सफूया खँ लिसें मिसा साहित्यकार अले मिसा साहित्यया विषयया खँ थन न्ह्यथनादिल। आः न्वचु तयेगु झ्वलय् जिं थौंया मू पाहां वरिष्ठ साहित्यकार मथुरा साय्मिजुयात इनाप याये। ज्वजलपा, लसकुस सकसितं, दबुलिइ च्वनादीपिं हनेबहःपिं पासापिं, अले थौंया थ्व मुँज्याय् झायादीपिं छिकपिं सकसितं जिगु ज्वजलपा, जिगु प्रणाम, अभिवादन। साप हे लय्ताःगु खँ कि थौंया थ्व ज्याझ्वलय्, सफू विमोचनया ज्याझ्वलय् जि मू पाहां कथं वयालि सफू नं विमोचन याये दत। जिगु लागि थ्व तसकं लय्ताःगु खँ खः। न्हाचः नं खँ पिहां वल, छम्ह छम्ह लेखिकाया, च्वमिया थौं निगू निगू सफू छकलं विमोचन जुयाच्वन खः। तसकं लुमंके बहःगु खँ खः। छाय्धाःसा झीसं नेपाल भाषाय् खास यानाः छगू सफू च्वयेत गुलि थाकु, अले व च्वइगु सफू पिकायेत गुलि थाकु, व ख्यलय् ज्या यानाच्वंपिं मनूतय्सं बांलाक खं, बांलाक थू। तर छगू पिकायेत हे थाकूगु इलय् मफयाच्वंगु इलय् निगू निगू सफू छकलं छन्हु हे नापं पिथनेगु, पिदनीगु धइगु सापय् लय्ताःगु खँ खः। थ्व निगू सफू, छम्ह लेखकया निगू सफू छकलं पिहां वल धायेबलय् मेम्ह छम्ह व्यक्तित्व नं जिगु नुगलय् दं वः। वय्कः खः अपर्णा प्रधानज्यू। घरि वय्कः उपन्यास च्वयाच्वंगु दु। जिगु मिसा उपन्यासकारतय् झ्वलय् नं वय्कलं ब्वति कयादीगु दु। तर मफु कारणं पिहां झाये मफुत। वय्कः ला खँय् नं पिहां वये मफु कारणं खालि च्वयेगु, च्वयेगु, च्वयेगु हे जक ज्या। उपन्यास हे जक मखु, विभिन्न ख्यलय् ल्हाः दु। वय्कःयागु विशेषता हे छु दु धाःसा, थःम्हं च्वइगु सफू प्यंगू न्यागू खानाः व प्यंगू न्यागू सफू छन्हु हे छकलं हे विमोचन। अय् धायेबलय् थ्व रितायागु थ्व गु ज्याझ्वः जुयाच्वन निगू सफू पिकायेगुलिइ व स्वयाः तःजिगु थें जुयाच्वनाच्वन छगू बिस्कं। थौंया थ्व ज्याझ्वलय् सापय् लय्ताःगु खँ धइगु च्वमि छम्ह, प्रकाशक थन निम्ह। च्वमि ला रिता महर्जन जुल, वय्कःया चिबाखं सफू नं थन विमोचन जुल, उपन्यास नं विमोचन जुल। तर जिं स्वयेबलय् वय्कः भाग्यमानी हे खः ला धइथें च्वं। थ्व कारणं कि वय्कलं थःम्हं तुं ब्वाँय् ब्वाँय् जुयाः जिं स्वयेबलय् थःम्हं तुं धिबा तयाः, म्हिचां धिबा पिकयाः तयाः सनाच्वने म्वाःल ला धइथें शंका वं। छाय्धाःसा निगू सफू मध्ये थ्व गु चिबाखं खः, हला, ऋतु, उकी खुइगू बाखं दु। उइत हानं दय्कालि, उकी चित्र नं तयालि, बडा उकी समाः यानाः हानं पिकयाबी। वाह, आः न्यनागु कथं ला रिताया हाइकु सफू नं लिपा पिहां वयेत्यंगु दु, व नं सुभाय् प्रकाशनपाखें पिहां वयेत्यंगु दु। पिकयादिसँ। लसकुस, हला? व रितां धायेमाःगु जिं धयाच्वना। धाःसा थज्याःगु किसिमं थ्व सफू पिहां वःगु खः थ्व हामा। सापय् बांलाःगु ज्या जुल। अले रिताया हे खँय् प्रकाशकतय् खँ जक पिहां वइच्वन। रिताया खँय् छकः धायेमाल धाःसा थ्व सफूया बांलाक समीक्षा धइथें मानिक जिं थन बडा बांलाक नवानादी धुंकल। वय्कलं धयादीगु ला गुगुं थु, जिं गुगुं ला थु हे मथू, थु हे धाये। हानं छकः भाषण न्यने मास्ति वः थें च्वं, रिकर्ड छकः हानं न्यने, हानं छकः अध्ययन यायेमाः। गुलि जक अध्ययन, गुलि जक सः मस्यू मरु का, थौं तिनि जिं सिल। थ्व का छुं झी फुक्कसियां यायेमाः भाषाया लागि थन फुक्कसियां छुं छुं याये फुसाय् जक झीगु भाषा ल्यनी, झीगु साहित्यया झीगु ख्याः जू वनाच्वंच्वंगु न्हापांनिसें थथे मल्लकालंनिसें आःतक नं थुकथं न्ह्याः वइच्वंच्वंगु दु धायेबलय् जिं मानय् याना व खँ खः। 12 गू उपन्यासया लागि जिं स्वम्ह परीक्षकत तयागु दु, छम्ह परीक्षकं धाःगु दु, अप्वः बाखनय् मिसा समस्यायात उला तयातःगु दु। धायेबलय् व हे मिसा प्रब्लम, मिसा समस्यायात कयाः ब्वयातःगु दु। व स्वाभाविक नं भावना उकी चाहिँ व्यक्त जुयाच्वंच्वनी। मिजं नं च्वंसा खालि कल्पना जक। सफुलिं छगू छगू पक्का पक्का न्यनाः झासँ। 12 गुलिं ब्वनादिसँ। गय् गय् जुयाच्वन, न्हून्हूपिं उपन्यासकारतय्सं गुकथं गुकथं च्वइच्वन, झी गुकथं न्ह्याः वनेमाली, अले बिचाः यानादिसँ। अकिं छगतय् लागि छिकपिन्त स्वागत नं। न्यने झ्वलय् वरिष्ठ साहित्यकार मथुरा सरया चाहिँ खँ न्यना। वय्कलं चाहिँ थःम्हस्यां नं यानाच्वनादीगु छगू मिसा उपन्यासकारपिन्त च्वये हयेगु हिसाबं चाहिँ गु छगू प्रतियोगिता थें घोषणा यानादिल। उकी थौं तकया स्थिति बारे कनादिल। थ्व हे झ्वलय् धायेगु खःसा च्वमि रिता महर्जनया हामा उपन्यास, वय्कः सरयापाखें हे 8 अप्रिलस हे भर्चुअल विमोचन ला उबलय् जुइधुंकूगु खः। 8 अप्रिल धाःबलय् थौं अक्टोबर जुल खः। थौं चाहिँ झी दक्वं उबलय् अवस्था व आःया अवस्था पाः। अवस्था स्वयाः चाहिँ थ्व समयलय् चाहिँ थ्व झी औपचारिक रूपं थ्व विमोचन जक जुयाच्वंगु जुल। आः थौंया ज्याझ्वःया छगू मेगु मू ज्याझ्वः झीसं धायेमाः। वरिष्ठ साहित्यकार मथुरा साय्‌मिजुयात सुभाय् मिडियापाखें थौं हनेगु ज्या दु। वय्‌कःयात झीसं थौं छगू हानं ज्याझ्वः यायेत्यनागु नं खः। उकिया लागि जिं च्वमि मय्‌जु रिता महर्जनजुयात नं इनाप याये। नापं उकी जि थः नं न्ह्यःने वने। थ्व सुभाय् मिडियापाखें हनेबहःम्ह वरिष्ठ साहित्यकार वय्‌कः मथुरा साय्‌मिजुयात थथे हने खंगुलिं जिमि थःपिन्त नं गौरव ताय्‌काच्वनागु दु। वय्‌कःयात थ्व हनेगु खँ जिमिसं वंगु चैत महिनाया 16 गते तय यानागु खः। उबलय् परिस्थितिवश जिमिसं याये मखन। नापं जिमिसं सुभाय् पोस्ट चिबाखं प्रकाशन नं उबलय् प्रकाशन यानाः व हे दिनय् विमोचन याये, अले अन वय्‌कःयात हनेगु ज्याझ्वः तयातयागु खः। व सफू नं तयार जुइधुंकूगु दु। पिहां वयेगु झ्वलय् दु, तर थौं हे नं याये फइगु अवस्था खःसां नं, व छगू थासय् निगू स्वंगू याये भचा मछिं थें च्वनाः जिमिसं व मयानागु जुल। आः जिं थन वय्‌कःयात हनेत्यनागु थ्व हनापौया थ्व खँ न्यंके दकलय् न्हापां। खय्‌त ला थुके च्वयातयागु खँ वय्‌कलं यानादीगु योगदानया न्ह्यःने छुं नं मखु, छुं खँग्वः जक खः। दकलय् न्हापां सुभाय् पोस्ट हनापौ। हनेबहःम्ह साहित्यकार मथुरा साय्‌मिजु नेपाल भाषा साहित्य ख्यलय् ताःईनिसें मू वंगु योगदान याना वयाच्वनादीम्ह छि, विशेष यानाः उपन्यास ख्यलय् छिगु ज्वःमदुगु कृतिं नेपाल भाषा साहित्य ख्यः तःमि जूगु दु। उलि जक मखु, छिं नेपाल भाषा साहित्य ख्यलय् च्वमिपिन्त हःपाः बीकथं न्ह्याका वयाच्वनादीगु थीथी ज्याझ्वः नं थन लुमंके बहःजू। छिगु तःताजि गुणया कदर यासें छितः थुगु हनापौ लःल्हाये दयाः जिमित नं तसकं लय्‌ताः वः। छिगु पलाः न्ह्याबलें गतिशील जुयाच्वनेमा धइगु मनंतुना। महर्जन रत्न, कजि, सुभाय् मिडिया, नेपाल सम्बत 1141 कौलाथ्व द्वितीया, असोज 22 गते शुक्रबार, सातवाकी भवन, गोकर्णडोल, यल। जिं वय्‌कःयात झी थ्व टेबुलया न्ह्यःनेपट्टि हे वयेत झायेत इनाप याना। नापं च्वमि मय्‌जु रिता महर्जनजु, झी हनेबहःम्ह साहित्यकारजुयात दोसला नयेकादीत इनाप याना। सुभाय् मिडियापाखें न्हापांगु प्रकाशनया रूपय् वःगु हामा सफू, उपन्यास सफू विमोचन, अले नेपाल भाषाय् छगू इतिहास थें थाय्‌कादी धुंकूम्ह हनेबहःम्ह साहित्यकार मथुरा साय्‌मिजुयात हने खंगु जुल। उपन्यासया खँ ल्हायेगु खःसा मिसा साहित्यकारपिनिगु उपन्यासया नांया ल्याखं धायेगु खःसा जिके वःगु तथ्यांक अनुसार, अले झी मथुरा सरं नं धयादीगु अनुसार, थ्व हामा उपन्यास नेपाल भाषा मिसा साहित्यकारपिनि, उपन्यासकारपिनि नांया ल्याखय् स्वम्हम्ह उपन्यासकारया रूपय् स्थापित जूगु नं जिं छिकपिन्त न्यंकाच्वना। आः थ्व हे झ्वलय् जिं लुम्बिनी विकास कोषपाखें, माफ यानादिसँ, लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालयया डिन प्राध्यापक डाक्टर माणिक रत्न शाक्यजुपाखें जिं च्वमि मय्‌जुयात छुं मतिनाया चिं बीगु ग्वसाः वयाच्वंगु न्हाचः जितः जानकारी बियादीगु दु। वय्‌कःयात उगु मतिनाया चिं लःल्हानादीत इनाप यानाच्वना। नेपाल भाषा साहित्य ख्यलय् गुकथं योगदान जुयाच्वंगु दु थौं, उकथं हे थ्व नेपाःया परम्परागत पौभाः चित्र नकतिनि झीकथं देछायेगु ज्या जूगु दु। वय्कःयात यक्व यक्व सुभाय्। अभिनन्दन, क्षमा यानादिसँ। जि थन झी पाहांपिं ध्रुव मधिकर्मी झायादीगु न्हाचः हे वय्कःयात थन न्ह्यःने ब्वनाच्वना। ध्रुव मधिकर्मीजु। धन्यवाद दु। झी ज्याझ्वः न्ह्याकामि महर्जन रत्नजुयात। अथेंतुं झी थ्व कार्यक्रमय् झी थ्व तःधंगु ज्याझ्वलय् राजेन मानन्धर, मिसा साहित्य दबूया प्रतिनिधि दिव्या ताम्राकारज्यू, अथेंतुं सः छगू फरक अभिव्यक्तिया प्रतिनिधि लिसें साहित्यकार सुधीर ख्वबिज्यू, अले विराट नेपाल भाषा यक्व यक्व सुभाय् बियाच्वना झी महर्जन रत्नजुयात। इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु। आः थ्व ई चाहिँ थन झायादीपिं सकसितं चाहिँ सुभाय् देछायेगु ई खः। हनेबहःम्ह झी मू पाहां भाजु वरिष्ठ साहित्यकार मथिराज साय्‌मिजु, अले विशेष पाहांपिं लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालयया डिन प्राध्यापक डाक्टर माणिक रत्न शाक्यजु, अले प्राज्ञ साहित्यकार तथा अन झी थौंया सभानायः पूर्णिमा शाक्यजु, अथे नागार्जुन पब्लिकेसन्स पाखें प्रतिनिधिया रूपय् शारदाजु। अले थन झायादीपिं झी पाहांपिं, अन झी सकल दाजुकिजा तःकेहेँपिन्त थ्व ज्याझ्वलय् थुलि झःझः धाय्‌क सकसियां ब्वति कयाः झायादिल। थौंया छगू कथं धाये नेपाल भाषा साहित्य ख्यलय् चाहिँ छपु उपन्यास, अले छगू चिबाखं सफू विमोचन जुल। छगू कथं धाये नेपाल भाषा साहित्य ख्यःया भण्डारय् निगू सफू तलेगु छगू लसताया ज्या जुल। थ्व लसताया ज्याझ्वलय् झायादियाः थ्व ज्याझ्वःयात झःझः धाय्‌कादिल। थुकिया निंतिं जिं छिकपिं सकसितं आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना। सुभाय् मिलय् छुं ई न्ह्यःनिसें नेपाल भाषा साहित्य ख्यलय् नं छुं याये धकाः दं वइगु जुल। उकिया कजि जि थः हे जुल। जिं नेपाल भाषा साहित्यया विशेष यानाः चिबाखंयात कयाः चाहिँ छुं छुं यायेगु, अले उकिया प्रतियोगिता यायेगु नं घोषणा यानागु खः। उकथं जिं विशेष यानाः झीगु अनलाइन पेपर suvaipostcom अले उकिया फेसबुक पेज मार्फत नं घोषणा यानागु खः। तर व नेपाल सम्बत 1140-41 य् घोषणा यानागु व ज्याझ्वः थौं तक नं न्ह्याये मफु। उकिया मू कारण छु धकाः धायेबलय् जिमिसं आशा यानागु कथंया चिबाखं दुहां मवःगु जुल। अले व धुंकाः जिमिसं छगू न्हू योजना छु हया धाःसा न्हिं छगू अथवा चाहिँ मेगु न्हू हे ढंगं न्ह्याइगु जुयाच्वन खनी। अले जूबलय् आः जि थन म्हाः नं धाये मसल, अय्‌नं धयागु खः जिं थ्व ई बी फइ मखु धकाः। अय्‌नं व प्रोग्रामत जिं थातिं तयाः थन थ्व थथे बिया बिया। आः थ्व ज्याझ्वलं द तिनि छगू कथं द चिनाब्यू जुल का ला। छगू चाहिँ जि आः गबलें नं इलय् मथ्यंम्ह मनू वास्तवय् धायेमाल धाःसा जिन्दगीइ ला। जिगु एक्जामय् तक नं जि 10-15 वये न्ह्याबलें लिपा चाहिँ धन्न जि छेँय् चाहिँ ल्याहां मनू का। थौं दकलय् न्हापां जि इलय् थ्यंगु धकाः धायेमाल। उकिं उपहार स्वरूप जि थौं सभानायः जुइ खन। तःधंगु हे जिन्दगी, तःधंगु हे छगू सिरपाः लाःगु कथं जुल। अले मेगु कथं गय् यानाः जितः थ्व ज्याझ्वलं चिनाबिल धाःसा थ्व आः जि थ्व सभानायः जुल, सभा कर्मचारीं वने मन्त, जि थ्व छगू ज्याझ्वः थ्व चिनाब्यू खःसा जि थ्व मिसा उपन्यासकारपिं धकाः थौं मथुरा दाइनं थन घोषणा नं यानादिल। उकी मध्ये जि नं छम्ह ब्वति कयाम्ह नं खः। आः व नं जिं मथुरा दाइनं थन उकी नं चिनाबियादीगु दु। गथे कि आः जिं न्हापा जिं धाये, ई चाहिँ जिगु ल्यूल्यू वयेमाः। जि न्ह्याथाय् वनागु ई जिगु ल्यूल्यू वये धकाः अय् किसिमं धायेमाल का। व नं खनी ई चाहिँ नि झीपिं ल्यूल्यू वनाच्वंगु दु थें ताल ला। आः व गय् खः, व थः इलं थः इलय् च्वनेमाःगु खः कि ई थःगु ल्यूल्यू तयाः वनेमाःगु खः, व चाहिँ नि जिं आः सय्‌काच्वनादीगु धायेमाल।